लीपव रे संगी अंगना दुवारी। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं गरिमा दिवाकर अंजोर कोति ले आप सबो झन ला जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ। अउ आज हमन ह बातचीत करे बर आए हन हमर मानव मनौती गीत के बिहाइंड the scene, BTS के बात करबो। 13-14 साल पहले ये गीत के रचना संतोष चंद्राकर जी करे रहिस हे। वास्तविकता तो यही है कि कपड़ा ला कोई अच्छा पहनने वाला जब पहनथे, गहना ला कोई अच्छा पहनने वाला पहनथे, तो ओखर अलंकार दिखाई पड़थे, शोभा दिखाई पड़थे। वइसने लायक आदमी यदि कोई रचनाकार के, साहित्यकार के रचना ला उठाने वाला कोई व्यक्ति मिल जाए, तो साहित्यकार खिल जाथे। मोर तो मन खिल गे, आनंद से प्रफुल्लित हो गे। ये जतका भी प्रोग्राम के शुरुआत में मन ह जब मंच में आए तो गरिमा स्वर्ण दोनों झन एला गावत आए और ओला बहुत पसंद रहिस हे और एकर एक सपना रहिस हे कि एक जो भी प्रोजेक्ट करेंगे तो ये गाना ला जरूर मैं रिकॉर्ड करूँ, ऐसे करके। मानव मनौती मोर सबसे पसंदीदा गीत में से एक है, काबर कि ये गीत ले हमन अपन कार्यक्रम के शुरुआत करथन। ये गाना की खासियत रहिस, ये गाना ना वन शॉट डिजाइन रहिस। अब कुछ कारणवश ना थोड़ा सा तकनीकी प्रॉब्लम आ रहिस हे कि आवत जावत रहे मौसम, त एक बार ऐसे होइस हे कि मैं जो शॉट लेवत रहूँ, तो शॉट लेवत लेवत ना मैं सीधा गिर गया और गिरे ऐसे हो कि बच गए कैमरा, ये तो कैमरा भी जात रहिस, तो वो एक्सपीरियंस मोर बहुत अच्छा रहिस। हमन जो नॉर्मल आजकल छत्तीसगढ़ में जो शूट करथन, उस टाइप की सोच के मैं, जैसे हमन हमेशा करत रहथन, उस टाइप के सोच के मैं करत रहे हूँ। ओकर बाद ओमन, अमन भाई हे, गरिमा जी हे, स्वर्णा जी हे, सब मिल के बैठेन, मीटिंग करेन, डिस्कस करेन, तो बोलिस कि कुछ अलग करना चाहत हन हमन, कुछ हट के, जो अभी तक छत्तीसगढ़ में नहीं हुआ है, उस टाइप के। तो पहले तो मैं कंफ्यूज रहे हूँ कि एमन सोचत का है, का सोचत हे, का करही एमन हर, ऐसे करके। काबर कि कहीं ना कहीं अमन भाई ल मैं डर्रात रहे हूँ कि ये छत्तीसगढ़ के नहीं होय, तो छत्तीसगढ़ी के फोक के बारे में जानत नहीं है, तो पता नहीं किस टाइप के डायरेक्शन करही। और गरिमा जी हर कुछ अच्छा करना के चक्कर में कुछ गलत मत कर दे। मेरा नाम अमन है और मैं दिल्ली से हूँ। 2 साल पहले मैं छत्तीसगढ़ आया था थिएटर के पर्पस से। म्यूज़िक सुना तो मुझे लग रहा था कि ये पूरा गाने में कंटिन्यूटी बहुत ज़्यादा है, तो कंटिन्यूटी को बहुत मेंटेन करना है कि हर एक लाइन, हर एक चीज़, हर एक इंस्ट्रूमेंट एक दूसरे से जुड़ा हुआ है। तो अलग-अलग तरीके से शॉट लेना और उनको फिर हम मर्ज करके एडिट टेबल पे लाके आप सबके सामने पेश करना, तो वो हम लोग को थोड़ा जम नहीं रहा था। तो हमने सोचा कि कैसे इसको इस हिसाब से शूट किया जाए या कैसे इसको ऐसी जगह पे, एक ही जगह पे रह के शूट करें, ताकि वो आपको एकदम बांध के रखे, वो कंटिन्यूटी मिस ना हो। तो उसके लिए फिर हमने ये मूविंग शॉट्स वाला एग्जाम्पल रखा कि कैमरा एकदम घूमता रहेगा चारों तरफ और आप लोग भी साथ में हमारे एकदम हमेशा जुड़े रहेंगे। गीत के शूटिंग होए हे डोंगेश्वर धाम देवपुर मा। देवपुर मा मोर जन्म होए हे, वही गांव मा मैं जन्म ले हों। ओ हा हमर गांव के मालगुजार के घर रहिसे, शिवरतनपुरी गोस्वामी, ओखरे घर रहिसे। ओ घर में हमन बचपन में अब्बड़ खेले कूदे हन। मैं छोटे रहे हों त नाटक लीला में अब्बड़ कार्यक्रम करों, त वही घर में हमर मन के पूरा शुरुआत होए, वही रिहर्सल करन, उहें रही के तैयार होन, उही मेर कचहरी रहिसे, उही मेर पक्की चौरा में हमर प्रोग्राम होए। अउ हमर अंजोर टीम के सबसे पहला शुरुआत मोर मइके से होए हे, जहाँ ते पैदा होए हस, वहाँ से होए हे, तो अउ बहुत अच्छा लगिस। अतका अच्छा माहौल रहिस, उहाँ शूटिंग करत रहेन हमन, त लगत नहीं रहिस दूसरा जगह गे हन हमन। अउ अंदर ही अंदर अतका ज़्यादा खुशी रहिस कि हमर जो पहला गीत अंजोर से निकलने वाला है मानव मनौती, ओकर जो हमन शुरुआत करत हन, ओकर जो शूटिंग करत हन, वो हमर देवपुर गांव, हमर नानी गांव ले होए हे, त बहुत अच्छा लागत रहिस। घर म वो पूरा सब चीज जावत रहिस हे, चाहे वो रंधनी खोली हो जाए, चाहे वो देवता खोली हो जाए, चाहे वो पठउआ हो जाए। जी हाँ, सबसे पहले ये पहली शॉट हे हमर मानव मनौती के, आप मन देखे हो दिया के पूरा शॉट हे, वो पूरा धान के कोठी रहिस हे, पूरा धान भरे रहा, तो वो धान के कोठी ला देखेन तो सब चीज वहाँ से रिलेट होत रहिस हे। तो हमन डिसाइड करेन कि ये घर हे, अब इही मा शूट करबो। ओखर बाद हमर मन के शूट के काम चालू हो गे। अउ फिर मामा पूरा लिपाई पोताई सब चीज करवाइस। हर जगह पीला छुही तो नीला कलर के पूरा तुलसी चौरा ला करवाइस। ए, तुम मजाक मस्ती मत करो, सिंह बड़े बड़े सूजी आंख मार के ना। ए, सही में ऐसे नहीं। छी, अरे यार, सही में ये लोग मस्ती मजाक में ना बहुत, ये नाटक नहीं, मेरे नाटक नहीं, क्यों भैया, सही में। अरे यार, ये मस्ती मजाक में। हर चीज करवाइस, पर एक जगह छोड़ दे रहिस ऊपर पठउआ ला। काबर कि उहाँ कोई भी आए जाए नहीं, मोर मम्मी भी नहीं देखे रहिस वो जगह ला। अउ वो अतका ज्यादा पुराना रहिस कि उहाँ वो हमन जब शूटिंग करे बर गे रहेन उहाँ, तो वो ऐसे ऐसे हालत, तो तीन चार से ज्यादा उहाँ हमन जा नहीं पान उहाँ, वो जगह अतका ज्यादा हालत। उन झाड़ियों में फंसेगा। आधा काम हुआ है, आधा काम नहीं हुआ है। अब देखते हैं आगे क्या होता है। Let's see. Hope for the best. काफ़ी लेट हो गए थे क्योंकि वो प्रिपरेशन करने में, बहुत सारी चीज़ों में, और एक नई जगह थी, नई जगह पे जाना, नई टीम के साथ काम करना, तो सबके लिए फर्स्ट एक्सपीरियंस था। तो फर्स्ट डे शूट कंप्लीट नहीं हो पाया, फिर हमने सेकंड डे दोबारा शूट चालू किया। टाइम बहुत कम है, 4 घंटे में खत्म कर दिया। अब आगे डांस के पार्ट। मैं सोचूं कि ग्रुप के लइका मन ला डांस करा लूँ, लेकिन स्वर्णा अउ गरिमा कैसे करही डांस में, फंसही ओमन हर, ऐसे ही सोचत रहेंव। लेकिन नहीं, टैलेंटेड हे ओमन हर। डांस कराएं तो अगर नहीं हो पाए और गलत हो जाए और तो फिर ना गरिमा बहुत मेहनत करे, गरिमा और स्वर्णा। थोड़ा भी लोच होए तो फिर ओमन ना फिर से रीटेक, नहीं हमला अच्छा करना है। फर्स्ट डे हाफ शूट हो गया था, पर जब सेकंड डे हमने शूट चालू किया तो हमने कहा कि जब कर रहे हैं शूट तो हम पूरा दोबारा से करेंगे। तो फर्स्ट डे से सबको एक्सपीरियंस हो गया था, चाहे वो रजत भाई हों, उनको भी इस तरह का जो काम किया उन्होंने, चाहे मैं हूँ, चाहे और भी टीम के लोग हों, सबको एक दिन एक्सपीरियंस फर्स्ट डे पता चल गया था कि यहाँ क्या चीज़ें हो रही हैं, क्या नहीं हो रही हैं। तो सेकंड डे सब लोग उसको फिर डबल एनर्जी के साथ कर पाए। मेला कस लगे रहिथे, कोनो रांधत रहिथे, कोनो गढ़त रहिथे, कोनो दीवाल ला छाबत रहिथे, लिपाई पोताई करत रहिथे, चौक पुरत रहिथे, कांस के थाली होथे, लोटा मढ़ाए जाथे। तो रंग रंग के जो परंपरा हे गीत म समाए हवय, तो ये गीत मोर दिल के अउ बहुत करीब हे। तो ये गीत के माध्यम से हमन ह, हमर जो अंजोर चैनल हे, यूट्यूब चैनल हे, एमा जतका जनता जनार्दन हे, ओकर स्वागत करे हन।